तो आज मैं आपने कहानी सुनावां कड़वा सच की। तो कांई है बबलू सिंह जी। अरे। कि एक राजा साहब आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दलती, चांद सूरज रसोड़े तपता। तपता। एक की घड़ी लाख लाख री काटता। कोई बात री कमी ही को कोनी। पण बबलू सिंह जी, राजा साहब रे संतान को। अरे। तो संतान नहीं हेवे जणे सब सुख हेवे, पण संतान नहीं हेवे जणे वो भी सुख में शामिल गिणीजे। अरे, बीने उत्तराधिकारी कोनी हो। हाँ, उत्तराधिकारी हो कोनी, जणे राजा साहब रे बे राजपाट राजा ने चोखा लागता को कोनी। तो राजा साहब अब बबलू सिंह जी चिंता में रेवे और केवे, हे भगवान, मने एक लड़को दे देवो तो मारी इच्छा पूर्ण हो जाए। और मारे बाद में वो उत्तराधिकारी बण जाए। जण बबलू सिंह जी, राजा साहब आधी अवस्था में आय गया। 45-46 बरा होगा तो बेमाता री और भगवान री कृपा बणी। मेहरबानी हुई। मेहरबानी हुई है तो बारे एक लड़को गियो है। अब लड़को हियो तो बबलू सिंह जी, अब वो लड़को जड़ू जवान है। हमें। तो वो 5 साल रो हो गियो है। राजा साहब मन में सोच विचार कर एन कियो रे बढ़िया ज्योतिष बुलाऊं। हमें। और लड़का री जन्म कुंडली बनावां। हमें। एन ज्ञान करां भाई, ओ लड़को केड़ो है, किसा नक्षत्र में जन्मियो है, बीरो आपां कोई ज्योतिष जाणकार रेवे, वो आपां ने बताई दे। एवं कारण बबलू सिंह जी, आपरे गांव रे मायने बढ़िया कोई ज्योतिष। अरे। तो हाजरिया ने कियो रे हाजरिया, जाओ जको आपणे अठे ज्योतिष जी है, पंडित जी। बाने बुलान लाओ। बाने बुलान लाओ। एन आपणे लड़को जन्मियो है, जिकनी जन्म कुंडली बनानी। इने भविष्य रे बारे में पूछां। और भविष्य रे बारे में पूछां, कई नक्षत्र, किया नक्षत्र में वो जन्म लियो। अरे। और आगे जान वो लड़को केड़ो है, केड़ो नहीं हो। आगे जान पराक्रमी है कि नहीं है? एड़ी आपां पंडित जी कनो जानकारी लेवां। एवं कारण बबलू सिंह जी हाजरियो गियो, जको बाने ज्योतिष जी पंडित जी ने बुलान लेन आय गिया है। पंडित जी आया तो पंडित जी रे आसन लगाय दियो है। पंडित जी हाथे टीपणो वेद शास्त्र सागे ले एन आपरे बाजोट माथे मेल दियो। अबे ज्योतिष जी आपरो वेद शास्त्र देखे, हमें। ग्रह शास्त्र नक्षत्र देखे और कुंडली मिलावे। हमें। अबे कुंडली रो मिलान करे तो बबलू सिंह जी, अबे वे गणित मिला एन मन में एकदम पंडित जी रे चेहरा रे माथे उदासी आई। चिंतित होगा। कि अबे राजा साहब ने आ चीज बतावां तो राजा साहब तो आ चीज सहन करे को कोनी, आपण माथे क्रोध कर ले। एन साच नहीं बोलां तो भी खराब। हमें। एन झूठ बोलां तो भी खराब। दुविधा में पड़गा। अब वे ज्योतिष जी बबलू सिंह जी दुविधा में पड़ गया है। काई देर ज्योतिष जी बोलिया कोनी। मन में विचार करन लागा। एन राजा साहब कियो, ज्योतिष जी काई विचार करो, एन कणाकला पाना संभालो, एन जल्दी उत्तर दो। कीं न कीं बात है बताओ। एन आपरो एकदम वो चेहरो उदास कियां है? हमें। कियो राजा साहब, मारो चेहरो यूं उदास यो है कि आपरे लड़को है। अरे। मतलब मोटियार गाले भरी जवानी में लड़को ब्याव करिया पछे 2 साल बाद में खत्म हो। आ कड़वी सच्चाई है। राजा साहब, जणे मारूं बोलीजे कोई कोनी। तो भाई राजा जोगी नजर जांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, पछे तोड़ी पाळे प्रीत। हमें। तो बबलू सिंह जी, राजा साहब कानां रा काचा हेवता। अरे। अन बे लारली आगली होचता कोई कोनी। अन ऑर्डर दियो, जाओ रे संतरियां, अन आने पंडित जी जोशी जी ने ले जा, अन कारागृह में डाल देवो। जोशी जी कियो, सही सही बताई, जणे राजा साहब आपां ने तो कारागृह में डाल दियो है। अन झूठ बोलां जणे भाई भगवान रा घर रा पापी और आपां पापी अकर्मी जीव है। कदी न कदी झूठ पकड़ीज तो। अन झूठ कदी न कदी पकड़ी तो झूठ भाई बोलीजे कोई कोनी। चलो राजा साहब री मर्जी हेगी है तो कारागार में बैठा भाई जेल भोगां। हमें। क्यों एड़े ज आपणा कर्म करियोड़ा। अरे। यूं कारण बबलू सिंह जी बाने तो जेल में दे दिया। अब बी गांव रा ज्योतिष जी, पंडित जी बबलू सिंह जी डरता केवे के म्हे तो राजा साहब ज्योतिष रो काम करां को कोनी। क्यों के हाची बात बतावे जणे बबलू सिंह जी जेल में डाल देवो। जणे जेल में डाले, जणे भाई मौत रे हामी कुण जावे? अरे। यूं कारण बबलू सिंह जी, ए राजा साहब कियो रे कोई आड़ोसी पाड़ोसी गांव में कोई दूसरा पंडित ने बुलाय लेवां। अन बाने तो कोई ठा कोनी, जणे बे आपां ने सही सही बता दे। यूं कारण बबलू सिंह जी, पाड़ला आड़ोसी पाड़ोसी गांव में बां पंडित जी ने कोई सूचना करी। अरे। कियो रे राजा साहब रे पुत्री है खासा बरसों। हमें। अन बांणी बनाणी है जन्म कुंडली। टीपणो। नक्षत्र देख, अन के भाई केड़ो कांई लड़को आगे राज करे। करेला। जणे बे भी बबलू सिंह जी, बे जाणियो रे जन्म कुंडली बणावां, जणे राजा साहब दक्षिणा बढ़िया दे। हमें। जणे भाई लोभ गळो कठड़। अरे। जणे कियो मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मन और। अरे। तो भाई लोभ हेवे न बे लोभ करे, जणे गळो कटाय लेवे। बे पंडित जी बबलू सिंह जी दक्षिणा लेवने दूसरा गांव रा पंडित जी आय पधारगा। अबे आया चौक में बैठा, बढ़िया ज्योतिष जी रे चादर लगाई दी और पाट लगाई दियो है। पाट माथे वेद शास्त्र टीपणो खोल पंडित जी तो बैठ गया है। पंडित जी बैठा बबलू सिंह जी, अब वो टीपणो नक्षत्र मिलावे, जन्म कुंडली मिलावे। जन्म कुंडली पढ़े है। अबे ग्रह नक्षत्र किया में जलमियोड़ा, पिचका में है कि नी पिचका में है। अरे। बे सगळी जानकारी लेवे। राहु केतु री जानकारी लेवे है। अबे राहु केतु री के भाई किया में जन्म लियो है, सोना रे पाया है के तांबे रे पाए है के चांदी रे पाए। अरे। अब वो सगळा ही मिलाण कर लिया है। तो बांरे ही चेहरा माथे बबलू सिंह जी उदासी छाय गी है, चिंतित पड़गा बेई। कियो राजा साहब रो लड़को तो जलमियो है, पण भरी जवानी में राजा साहब रो लड़को तो खत्म हो। वो तो खत्म है जाई। अन ब्याव करिया ने 2 साल बाद में ओ जरूर खत्म है। होय। अब ए घणी देर हूँ बबलू सिंह जी बोलिया कोनी, बोले कांई। अब कीं सही कीं चीज हेवे तो भाई वे ज्योतिष जी बोले। अरे। क्यों के ए चीजां केवे जणे भाई बे तो जेल में डाल देवे। अन मौत मरतंग री बातां बतावे जणे बठे कुण दक्षिणा देवे। यूं कारण बबलू सिंह जी राजा कियो, जोशी जी बताओ, फुर्ती करो। जो भी बात है। अन कांई बात है, आप इत्ता कांई विचार में पड़िया? अरे। कियो राजा साहब, लड़को तो बढ़िया है और ब्याव भी हो जाई। हमें। पण भरी जवानी में वो खत्म हो। इतने दिन है ना। ए लारूं लेख लिख्योड़ा है विधाता रा, बे लेख टले कोनी। जणे कियो बे माता तू बावळी, लिख लिख काढ़िया अंट रा ई, घटे ना तिल बधे, पछे रे रे जीव निसंग। निसंग। के भाई बेमाता रा लेख झूठा पड़े कोनी। यूं करण बबलू सिंह जी, बे ज्योतिषी जी हागे हागे बे कुंडली बताई। आगे ही बात बताई। अन ऑर्डर दियो रे, जाओ संतरियां, आने ले जा जेल में डाल। एनी बंद कर दो। यूं करण बबलू सिंह जी, जित्ता कित्ते ही पड़ोसी रा बे ज्योतिष हा गांव रा। सबां ने कारागार में डाल दिया। बाने पूछे जको बा एक ही कड़ी बतावे, जिका ने जेल में डाल देवे। अबे यूं करण हाको एगो जणे डरता बबलू सिंह जी बठे कुण कांई जावे। हमें। अब वे हगळई पंडित मन में सोचिया रे, कित्ता लोग गुणीवान हा, कित्ता बुद्धिमान हा, जाणकार हा, जिका ने तो जेल में डाल दिया। अबे लारे आपां अणपढ़ रिया, अणपढ़ां कने कीं है कोई कोनी। अन कोई रे काम पड़गो तो आपां ने तो कीं आवे कोनी। बे यूं सोच करे। करे। यूं करता करता बबलू सिंह जी बातां रा दिन तो बेगा ई जावे। अरे। तो के भाई हरिद्वार गंगा जी हूँ एक पंडित जी। अरे। बठूं बे पंडित जी मुनिवर बठूं आय। मुनिवर आया है। मुनिवर आया। अन बबलू सिंह जी बी गांव रे मांयने, राजा साहब रे गांव रे मांयने डेरा जमाय लिया है। डेरा जमाया तो आपरे घर घर जावे अन घर घर सत्संगत करे। करे है। अन लोगां ने ज्ञान चर्चा सुणावे, अन ज्ञान री बातां केवे। बा बात बबलू सिंह जी राजा कने जाती। राजा रे काने पड़ी। राजा कियो रे नेड़ा नेड़ा ही ज्योतिष छोड़िया कोनी। कोनी। अन हेंगां ने जेल में दे दिया। हाँ। अन ए मुनिवर आन आपणे अठे ई गांव में सत्संग करे। हमें। अन लोगां ने ज्ञान दे। कोई मोटा सिद्ध है। अन मोटा कोई महापुरुष आय गया है। नी एवे तो आपां अठूं कोई संतरी ने केवां, जको आपणे अठे मेलां में बुलाय। बुलावो भेजां। बुलावो भेजां और भेज अन बच्चा री जन्म कुंडली बणाय दे। और नक्षत्र पूछां के भाई आप सत्संग करो, अन आप इत्ता जाणकार हो, जणे म्हारे बच्चा रो कांई नक्षत्र में जन्म हुयो? वो बताओ। वो मने बताय देवो। यूं करण बबलू सिंह जी एक संतरी ने राजा साहब भेज दियो है बण खन्ने। संतरी जान कियो, जोशी जी मुनिवर। कियो बोलो। कियो आपने म्हारा राजा साहब मेलां में बुला म्हाने हुक्म दियो। म्हाने ऑर्डर दियो, जणे म्हे आपने बुलावण ने आयगा। आया हां। ए मुनिवर कियो के म्हे मोटा धणी हेवे, बांरे घरे सत्संग करां कोई कोनी। म्हे छोटा थाका रीणा गरीब आदमी हेवे और बांरे घरे ईज म्हे सत्संग करां हां। अन बठे ईज ज्ञान चर्चा चलावां, अन मोटा घरां में चालां को कोई नी। क्यों के मोटा घरां रे मांयने हरेक आदमी आवे को कोनी आवे। थाकोड़ा घर में हरेक हुणने आय जावे। यूं करण बबलू सिंह जी वे संतरी तो पाछा जाता रिया राजा कने। कियो राजा साहब, बे मुनिवर केवे के म्हे सत्संग करां। अरे। और ज्ञान चर्चा करां। हमें। थाको रीणो घर हेवे। उठे करां ज्ञान चर्चा। बठे ज करां, बठे हर आदमी बठे आय जावे। एन मोटा घरे करां जणे डरता थाकोड़ा रीणा आवे कोई कोनी। क्यों के मोटोड़ा रो डर लागे है। राजा साहब विचार करी। हमें। कियो रे कोई मुनिवर है जको बहुत पहुंचवान। अरे। एन बड़ी बढ़िया ज्ञान री बात बताई। हमें। एन आ बात बिल्कुल राइट। अरे। क्यों के आपणे मेलां में अठे सत्संग करी और ज्ञान करी, जणे आपणे जेड़ा है जको ईज आए। साधारण लोग कोनी आवे। साधारण लोग तो आवे कोई कोनी। नी आवे तो आपां ही बठे चाल जावां। तो यूं बबलू सिंह जी राजा साहब आपरे घरूं पैदल बठूं रवाने हो। प्रोग्राम बणायो। कियो बे जोशी जी मुनिवर है जको कोई बढ़िया है। जानकार है। एन बठे चालां जको आपां ने सगळी बातां बता। बे जरूर बताई। क्यों के लारला आज कने आड़ोसी पाड़ोसी गांव वाळां ने हेंगां ने जेळ में, आपां तो दे। मैंने हेंगां ने पूछ लियो। मैंने बे कीं बतायो को कोनी। तो यूं करण बबलू सिंह जी बठे जान राजा साहब भी बठे सत्संग में ज्ञान लेवणे जाता रिया है। राजा साहब गिया जणे मुनिवर बैठा। हमें। एन कियो गुरुजी आपरे बाणू प्रणाम करियो। करियो है। मुनिवर आशीर्वाद दिया, आओ राजा साहब, बोलो। राजा साहब कियो मुनिवर, म्हारी एक अर्ज है। फरियाद है। जको आप सुणो। अरे। कियो बोलो राजा साहब। कियो राजा साहब, मुनिवर, म्हारे लड़को है। हमें। और बुढ़ापा में लड़को ही। अरे। तो मैं आ चाहूं के म्हारो बणे उत्तराधिकारी। म्हारे लड़का री जलम कुंडली बतावो। और तेजस्वी है वे। पराक्रमी। और बढ़िया सम्राट बणे। अरे। तो एड़ी बढ़िया आप जानकार हो, हरिद्वार हूँ गंगा जी हूँ पधारिया हो। अरे। कीं तो आप जानकार हो जण बठूं अठे आया। आ तो मैं भी सोचूं के आदमी ठेठ बारूं आन अठे प्रवचन दे। और थांणी चर्चा सुणी मां। चर्चा सुणी जण मैं आपरे खने आय। म्हाणे जिज्ञासा हुई मन में। एवं कारण बबलू सिंह जी मुनिवर कियो, अबे आने बे आदमी एकदम कड़वो सच बतायो, जण बाने हेंगां ने ही भाई जेल में डाल। कारागार में डाल दिया। आपां ने तौर तरीका हूँ बताणो है। सलीका हूँ। एन तौर तरीका हूँ नी बतावां, जणे आपां ने जेल में डाल देई। एन आपां ने एड़ो तौर तरीका हूँ बतावां तो आगला जेल में डालियोड़ा है, बाने ही पाछा कढ़ाय लेवां। एवं कारण बबलू सिंह जी राजा साहब ने कियो, राजा साहब, आपरो लड़को बहुत ही सम्राट बण। हमें। आपरे ई लड़का रे लड़को जलम। ओ, अरे। जको इतो बढ़िया सामर्थ है और इतो सम्राट बण। यानी राजगीदी लिखियोड़ी है। बी पोता रे आपरे राजगीदी है, इतो ए ही पराक्रमी। एन एड़ो नेड़ो नेड़ो राजा बणे को। सम्राट बणी। सम्राट बणी, जको आप राज नी करो, जेड़ो बढ़िया राज करी। एड़ी म्हारे ई टीपणा में नक्षत्रा में लिखियोड़ी बातां है। अरे। अबे बबलू सिंह जी ठेठ पोता री बात बताई राजा री। एन सम्राट, एन राजा साहब तो मुनिवर रे पगां पड़। संतुष्ट हैन पड़िया। एन कियो मुनिवर, एन मने आगे म्हारे लड़का री बताए। आई बात बताई दो। कियो राजा साहब, भगवान रा घरां लेख है बेमाता रा। बे टळे कोनी। बे जे लिखियोड़ा लेख कदई झूठा हुवे कोई कोनी, जिता दिन है उता ही जीवे। भरी जवानी में जे बिने जाणो होवे तो भी बिने कोई रोके कोई कोनी। एन पूरी उम्र करन जावे तो बिने लारूं लिखियोड़ी पूरी उम्र हेवे। अरे। एन आधी उम्र लिखियोड़ी हेवे, जणे राजा साहब आधी उम्र में बिने जाणो पड़े। अबे बाने संतुष्ट होळे होळे एड़ो बबलू सिंह जी जवाब दियो। तसल्ली हुई। एन बा राजा साहब ने तसली हो गिवी है। एन तसली वीन कियो, मुनिवर, एन आप माने बढ़िया संतोष जवाब दे। आप पूरी बात बताई। ओ मुनिवर कियो, बात तो बताई राजा साहब, आपरे दिमाग में आई। अरे। आपने बे दूजोड़ा ज्योतिष और पंडित हमें। बे साची साची बात बताई। बिल्कुल सच बताई बात बे। कड़वा सच बोलिया जणे आप सगळा ने ही जेल में डाल। आगे री बात कोनी बताई बे? आगे री बात बताई कोनी। पण सच्ची बात बताई। बे आपने सच्ची बात बताई। अरे। तो अबे आप बाने जित्ता कित्ते ही ज्योतिष पंडित है, बाने बारे निकाल देवो, बे निर्दोषी है। एन वे निर्दोषी है, एन ए बातां कोई झूठी हेणारी है को। थाने पाप लाग जाला। एन आपने ज्योतिष जी है, ब्राह्मण रा बेटा है, आपने पाप लागेला, जको हात बोई थारो पाप उतरेला को। थाने श्राप दे देला। यूं करण बबलू सिंह जी बाने सगळा ने वे मुनिवर छोड़ाई छुटकारो दिलाई दियो। एन बाने छुटकारो दिलाई दियो। एन बे कड़वा सच बोलिया, जण बबलू सिंह जी बाने भाई हमेशा भगवान लाज राखी। बारी लाज राखी और मुनिवर बाने छोड़ाई दिया।